नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं आज आप मन ला लेके आए हूँ राजधानी रायपुर के बड़ा अशोकनगर। ये आप मन देख सकते हो श्री हरि गणेश उत्सव समिति के ये सुंदर झांकी। शीतला बछराज देव मंदिर म ये गणेश भगवान के स्थापित करे हे और ओखर संगे संग एक सुघर संदेश ये झांकी के जरिए दे के कोशिश करे हे। आप सबो झन ला पता होही कि हमर छत्तीसगढ़ी परंपरा में का खेल कूद होथे, ये झांकी के जरिए दिखाए गे। जैसे कि आप मन देख सकथो कि फुगड़ी खेलत हुए ये चार झन हवय लइका मन ह। एकर अलावा अउ सुघर सुघर चीज हवे, जैसन कि मोबाइल हमर बच्चा के लिए कतना नुकसानदायक है, ये चीज ला भी बताया गया। आप मन देख सकथो कि फुगड़ी खेलत हवे। एकर आगे हो जाबो तो देखथन गिल्ली डंडा, हमर बचपन के खेल ये झांकी के जरिए दिखाए गे हे। एकर अलावा देख सकथो गणेश भगवान ह सुमा डोरी बरत हवे। आज सियान मन ह ये काम ला करथे, लेकिन लइका मन ह ये नहीं जान सके। अउ खास तौर पर शहर में हे, वो सुमा डोरी का होथे, वो कैसे बरथे, ये नहीं जाने। एकर अलावा भांवरा हे, बांटी हे। बांटी तो शहर में भी चलथे, तो आप सबो झन ला पता होही कि बांटी के खेले के मजा आखिर कतना कुछ होथे। तो बचपन के ये पूरा याद ताजा हो जाही, जब आप मन ह बड़ा अशोकनगर के शीतला बछराज देव मंदिर पहुँचहू। अब ये सुंदर संदेश समाज ला एक संदेश दे जाथे। एकर संगे संग जैसे कि आप मन ला बोले हों कि मोबाइल देखे से आखिर का दुष्परिणाम होथे, आप मन देख सकते हो कि मोबाइल देखे से कतना दिक्कत होथे, शारीरिक परेशानी होथे, संगे संग बच्चा मन के भी मानसिक विकास नहीं हो पाए। ये चीज ला यहाँ झांकी के जरिए बताए गे, एक सुघर संदेश समाज ला दे के कोशिश करे गे हे। तो संगवारी हो, राजधानी रायपुर म आप मन देखियो कि अलग-अलग झांकी म अलग-अलग रूप म गणपति बप्पा ह विराजे हवे। अउ ये गुढ़ियारी के गणपति बप्पा हरे, जोन ला आप मन देखत हो। एखर अलावा आप मन अउ चलबो अशोकनगर में, एक अउ सुग्घर झांकी आप मन ला देखे बर मिलही। आप मन देख सकथो कि हमर परंपरा, हमर आदिवासी परंपरा ला ये झांकी के जरिए दर्शाए गे हे। गणेश भगवान आप मन देख सकथो कि कुम्हार बने हे अउ मिट्टी के बर्तन बनावत हेवे। आप मन देख सकथो बड़ा सुग्घर मूर्ति हे बप्पा के। तो आप सब्बो झन ला गणेश चतुर्थी के गाड़ा गाड़ा बधाई हे। गणपति बप्पा आप मन ला खूब आशीर्वाद दे, खूब तरक्की दे। अउ हमर छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक मन ला, हमर छत्तीसगढ़ के जम्मो भाई बहिनी मन ला खूब गणपति बप्पा के आशीर्वाद मिले, यश वैभव मिले, यही कामना करथों मैं भी हा। तो आप मन देख सकथो कि ये बड़े अशोकनगर सहारा 11 गणेश उत्सव समिति के ये पंडाल आप मन देख सकथो। हमर परंपरा ला जीवित रखे बर, हमर परंपरा ला बताए बर ये झांकी बनाए हे, सुंदर झांकी हे। तो आखिर में आप मन ला माता जी के दर्शन करात हों, जैसन कि आप मन ला बताओं कि शीतला मंदिर म ये गणेश के झांकी बने हावय, स्थापित हे, और ये माता जी के आप मन दर्शन करत हो। बड़े अशोकनगर के शीतला माता मंदिर हरे। बिल्कुल गणेश चतुर्थी के बाद अब नवरात्रि के आगमन होही, तो आप मन ओखर से पहली माता जी के दर्शन करत हो। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू, और वीडियो पसंद आइस होही तो बिल्कुल लाइक करू, सब्सक्राइब करू। अच्छा, सब्सक्राइब नहीं भी करू तो भी चलही। तो मिलथों अउ नवा वीडियो के संग। अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गणपति बप्पा मोरया, जय माता दी।